ए सुगना हमार उड़ गइल तुरंत ते बोल देला छोड़ के बगिया के भइले फरार ए बा मोर लाला ना हमार बाकी मुँह रहे तो बुनी पूरी बना रहे हो हम तो खूब खले रही मजा आ गई रे आज घर में बने के चाहिए बुनिया पूरी बताओ आज तेरा ही सराई आज है ना कहिया हो का हो गई भूख लागल बा ना बताइम काहे रोबत बानी आजे न हो ओकर बर्थडे मनी न अरे साफ तू खत्मे बालू अरे ओकर बबुआ के ना हमनी के साथ छोड़ले 2.5 बरिस हो गई मु बोल तो अब ना बर्थडे मनी मना लो ना हो मुंह जा फोटो बम ना मना रो पागल हो मुंह जा न तो बर्थडे सडे ना मना अच्छा कल है ना कि बबुआ के ज्यादा याद मत कर टाइम से दवाई खा के बबुआ हो तू ही ना याद करता रू ना कुकुरा मोल बनो तो ओकर बर्थडे मना दो पीली उली के बुलावा जी अब कनी के दूध हाथ के आ केक बना दे बोल तो हर सोच बहुत दूर तक बा ना तार सोच ले ना पूरा देश विकास कर जाई समझलू विकास पैदा नहीं करे के अब हम लइका ना खाइम तू टेंशन मत ल हमरा आर हो गइल बारी तू जब से लइका हमर गुजर तब से ही पागल हो गइल बिया हम जिंदे बानी आ तू विधवा हो गइल उजर पहन ले ल बा बाबा बारे दुनिया जमाना बा जिंदे में मुआ देला ओ कनिया ना ई विधवा वाला साड़ी ना हां इटा टी-शर्ट हा ई किननी जा ओ दिन चौका पर से शर्ट गइल बाहू शर्ट टी-शर्ट शर्ट हां उहे दवाई खइले हो बाय बाय दवाई हमके बाइल दो हम तो खाए बाइल में देख के टीवी चल हां टीवी चल देख के अरे शक्ति बाण लगल लक्ष्मण के रोवेले रघुराई अखिया खोला बबुआ त कहब के छोटका भाई अखिया खोला बबुआ खुश रह है दो ना दतई खुश रह तब चला सब कुशल मंगल बा ना ठीक बा तो ने थी धोरी धोतर नहीं थी देने ने था और दे ए धरी नहीं थी दा बटोरा तनी जा फेरी लगाव तनी जा बचवा 5 दिन लगावल जाई ओकरा बाद 6वां दिन तसिलल जाई ठीक बा तब ए फेरी ना दानी हमरो दुआर पर आ दाई ए हमें पानी ओनी मीठा पानी मीन दाई रोवाते अरे बहुत बहुत धन्यवाद कन्या के केने तोहार घर बा ए धरवा हमर दुवरिया ते थोड़ा दो नीबी ते पेर ही आऊं हमें 10-15 आदमी तोरती उड़ती न जाते धोई रहे ना वही जे बहुत अच्छा ठीक बा सेवा करे के चाहिए आदमी के सेवा करे के चाहिए ठीक बा तब ए ना दाई दा फेरी ना दाई दा ठीक बा चलो अखिया खोला बबुआ त कहब के छोटका भाई अखिया राजा के हम कहब अवध में जब पूछे तीनों माई अखिया खोला बबुआ कहब के छोटका भाई अखिया खोला खुश राजा ए गोर लगला हो हमारा गोर हाँ ऐसे कहीं कोई जाओ गोर लग रहा तुहरा लागे के चाहिए हमनी के गोर 12 बीच भर के रूप देखो तो रूप न देखे नाम सुपने खावे में हाल बा कैसन दुनिया में कुल लोग भर जाए खैर कौन ए हम बहुत ना हमार मत कमाला है अरे तो ये तो खुशी की बात बा कि तुम्हार मर्द कमाना ए नौकरी में बा नौकरी में सरकारी में प्रभु के दया बा बैठो ना वो बैठ जा चला बैठ तू है ने बता कौन प्रभु को कार लाग रे गोल गोल का कह जाला गोले गोले हां सिका उ दे के लागल नौकरी न पूरा अच्छा पैसा दे के नौकरी लागल है ना हां पवरु ना देले मन हो उनका समनी के बोला चली ना हो उनका घर होने बा अच्छा हां ठीक बारू बचिया तार उच्च विचार कमल ले बात सखी बन जा ये बन जा तोहर बुद्धि ठीक नहीं खेलागत पागल लेखा लागत है पागल को बम के तू ना गुरु ना ए अब तू गुरु जी के
मार देले ऊ तू क्या हुआ हो जाए दे चला जाए दे उनका उहे बुद्धि बा तो से चोचा नियन बार रहते को पुरगु दिन ए हमारा घर बा पिंजर ओइ में बंक कर देम तोरा के जान जा हमार गुरुजी के नत मारा गुरु जी पढ़ावे रह हमरो ये भाई बिसी तो नहीं ना हमें भी सीढ़ी ना ए से आव बी से बाव सी से काटो आ डी से काटो डी से दाल ई से उम यप से काटो फरुसा ए फले का का कहतली नो बा ए चला दी यप ए जी रहल जाए ना जी ना जी मने घर में चला घर में चला राम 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 चला चला नाम करबो तू काहे हमर ओनी घर में बार-बार हम घर के नाम न दूसरे घर के नाम नत हमर गुरुजी के नत मारा चुप ए बच्चे हमनी के जाता नहीं का जमन कहिया भइल बाबा जमन हमार बहुत पहले भई ए बाबा हमरो रे खुश रह चिची हिरानी लइका रहे वो पूरा सुतपुतिया लेखा हेते गो ए, चुप चल घर चल बता ले बता बाबा के चल पर घर में ले चल बाबा के ये चला मतलब शादी के बाद ही पागल भइल है या कि पहले ही के पागल है ना ये बाबा मुआ देव चुप कैसे कले सुतपुतिया आगे नहीं जा रे चला बाबा जी माफ कर दे हम मेहरानू थोड़ा हम तो नहीं कब से पागल हो गइल बली कब से चला इनको एगो भाई का रहल अच्छा अपन है देख ना तार है निकलल बहा दिया ना 15-16 महीने के लड़का रहल अच्छा तो ए रुक रे अढ़ाई बरिस के तू ही ना बताओ तो तू है अढ़ाई बरस के हाँ, वो। अकेले सुता के थोड़िया मारत रही और तब तक ले कीड़ा के काट देले हो अच्छा नदी में बहा दे नहीं जा गोइल गोइल अपना घरे गोइल तेरा वो पत लगा के हाँ डहावा देने जा आ तो अभी से बाबा इ लड़का के वियोग में पागल हो गइल हे बा तो हेलो बोला बोला हेलो हेलो ए के घरे लागल बा फोन हो तेरे बतियावा तारा फोन लागल बाऊ त पागल बटले मेरे मुरुख तू पागल बड़े ए हमार घर के नियर लागत हो दे दा जा ए दे दा जा ना हट हम तार घर के लाए हम गुरुजी के घर के बिरजुना ना नाम हो लड़का के देख रे का देख तला हो भाई अपन लड़का की याद में पागल हो गइल बली ऐसा हम बारत लिंग गुरुजी के बाबा हाँ चला ए बच्चा ई का कोट देख से तला तो पहचाना होता कि कहीं तोरा माई के बच्चा लगता 2 महीना के लड़का हई अबे हार ले का हां बाबा इनका कहता चला ये बाबा ऐसा निशान वाला इ लड़के की याद में पागल बली जानता नहीं इनो सुतैले रही कहते ही पे बिलाई कूद गिर लिया हे ये चला बिलैया ऊपर से कूद रहे हां देखी बाबा इनकरो निशान बा हमरो निशान बा इकरो निशान बा जी बाबा रखते के निशान बा ना इनकर दोनों सुतरी तो बिलाई कूद गिल बाबा ये चला तो ये लड़का के हम नदी में पौले हैं कीड़ा काटल यानी लाश रहे ठीक ना हाँ बाबा। अब हाथ जात रहे हेजू कटल हाथ पकड़ लेला हाँ हाँ देखनी तो लगा रहे आके किनारा इहे लइका ए ये मना रहे बच्चो हेती गोस हेती गोर ये चला सही बात बोली है हां बाबा हम सही बोलतनी अरे आई महीना के हेती को न रहला लड़का अरे अढ़ाई महीना का अढ़ाई महीना कब से बाबा तो सब माई है हई पागल अरे तुरे याद में पागल भइल बिया चला ई तो लइका अरे कब से बाबा से बात करे से बात सुनते नहीं कहे तेरी तोहर माई है चला तू छोटे पतो के कीड़ा काट देले रहे तू मर गइल रहला मर रहे तो हाँ भगवान के आशीर्वाद बा कि तू जिया तला ए हमार लड़का हो हां ये तो लइका हो ए हम लेके जाए घर में चल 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 हमार तू लड़का हो जितना दिन पोसले पलले बानी ओकर रुपया पैसा धन दौलत मांगो तो सब दे दे ना बचवा हमके कुछ ना चाहिए तो हम लोग के जवन धन रहला तवन धन मिल गइल ठीक ना हां गुरुजी देख भाई ना तो देखी ना वो पागलपन करती है ना अगर तन चले ना ऊपर नीचे देख ली ये चला अब उ लड़का के वियोग में पागल बाड़ी लड़का मिल गइल ना उ ठीक हो जाए कहा तड़ा तो चला देख ली हाँ, गुरुजी। चला